सवाल कयो आहे ग़ुलाम हुसैन कर्मी। उहो त चए त को शख़्स 3 मरतबा पंहिंजी घरवारी खे तलाक ॾिए त उन जी इद्दत जो छा हुकुम आहे। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जेको शख़्स पंहिंजे घरवारी खे 3 मरतबा तलाक ॾिए थो त उन जे मथां इद्दत वेहणु लाज़िम आहे। जीअं अल्लाह रब्बुल इज़्ज़त क़ुरान मजीद में इरशाद फरमायो वल मुतल्लक़ातु यतरब्बस्न बिअंफुसिहिन्न सलासत कुरूइन। ऐं तलाक ॾिनल औरतूं पंहिंजो पाण खे 3 हेज़नि ताईं इंतज़ारु कराईंदियूं। इन मां मालूम थियो त जिन औरतुनि खे तलाक आई आहे उहे 3 हेज़ इद्दत वेहंदियूं। पर जेकॾहिं का औरत वॾी उमिरि जे करे उनखे हेज़ नथो अचे त उहा 3 महीना इद्दत वेहंदी। वल्लाहु आलम बिस्सवाब।